जय जोहार भाई मन ला। नोनी मन ला साहेब बंदगी। सही बात है। अबे एती आ ना। हेलो। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी मरीन ड्राइव में और यहाँ चलत हे टिकटॉक मीटअप और हमारे साथ में है अक्की, टिकटॉक स्टार। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज बहुत अच्छा लगा, सब पूरा छत्तीसगढ़ राज्य के एक जगह सकला है एमडी में, मरीन ड्राइव रायपुर में। ये चौथा बार है जो भव्य तरीका से मीटअप होवत हे। हमला बहुत खुशी है कि हमारे भाई मन हमला सपोर्ट करे बर हमेशा हमारे लिए तत्पर रहिथे और आगे चल के भी ऐसी तत्पर रही और हम ओला अउ एंटरटेनमेंट करेंगे, अच्छा से ओला मनोरंजन करेंगे और बहुत कुछ नया करने वाला हन। ए दारी बहुत कुछ नया करेंगे और सबके साथ करेंगे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। बस हमारी मेहनत रंग लाई है इस मीटअप को देख के। जैसा कि आप देख सकते हैं, यहाँ इतने सारे पब्लिक है हमारे छत्तीसगढ़ की, जो बहुत खुशी से आते हैं कि मीटअप रखा गया हमारे छत्तीसगढ़ में। बहुत अच्छा लगता है जब लोग हमें आते हैं, हमें इतना प्यार देते हैं, हमें इतना इज्जत देते हैं। इसके लिए बहुत बहुत धन्यवाद आप सभी का, बहुत बहुत धन्यवाद। मोला बहुत अच्छा लगत हे कि यहाँ पे इतना ज़्यादा भीड़ और इतना ज़्यादा छत्तीसगढ़ ला प्यार करने वाला यूथ आदमी मन हे, तो बहुत ज़्यादा खुशी होवत हे। और मैं चाहूँ कि आप मन भी टिकटॉक यूज़ करना चालू करो। टिकटॉक से बहुत अच्छा आप मन के अभिनय, जो छुपे हुए कलाकार है आपके अंदर के, वो उभर के बाहर आथे, वो आप ला हिम्मत मिलथे कि आगे चल के आप बहुत अच्छा काम करो और कोशिश करो कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में एंटर करो और छत्तीसगढ़ी फिल्म देखे के चालू करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, देखे हो अभी टिकटॉक स्टार और हमारे छत्तीसगढ़ी फिल्म के स्टार जम्मो जन हे। और जैसे कि आप मन देखत हो, ये मन सब टिकटॉक चलैया हरय और छत्तीसगढ़िया भाई बहनी मन सब आए हे और अपन अपन वीडियो ला बनात हे और सब ला मिले के जोन मौका है वो एक साथ पूरा करत हे। आज के मीटअप में पूरा छत्तीसगढ़ प्रदेश, नागपुर, मुंबई और दूर दूर से लोग मन आए हैं और बहुत ही सफल मीटअप होए हे। मैं चाहता हूँ छत्तीसगढ़ ला सबसे आगे बढ़ाना है हिंदुस्तान में। जैसे मुंबई के लड़का फैजू मन फेमस होए हे, यहाँ के लड़का मन भी बहुत मेहनत करथे, छत्तीसगढ़िया लैंग्वेज में, छत्तीसगढ़ी गीत में बहुत ज़्यादा मेहनत करथे। मैं चाहता हूँ कि छत्तीसगढ़ बहुत आगे जाए और ओकर बर बहुत दूर दूर से लोग मन आए रहिस हे। सफल मीटअप है, बहुत बहुत धन्यवाद जतना संगवारी मन सब बाहर ले आए हो तेकर मन। सीजी चैनल नरेश भाई जो है हमेशा मीटअप में पहुंच जाथे, पता नहीं एला कौन बताथे, और बहुत ही अच्छा चैनल, हमेशा हमार मन के सपोर्ट करथे। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। तो भाई, आप मन मीटअप में आए हो, कैसे लगत हे? अरे एकदम बढ़िया भैया, बहुत खुशी होथे। हम रायपुर से ही हैं। रायपुर से। का नाम है? मनोज शर्मा। भाई? रुद्र अवसर। कृष्णा देवांगन। सुमित देवांगन। तो के बजे का आए हो, कतेकन वीडियो बना रहे? अभी वही 10-15 ठो बने, ज़्यादा नहीं बने। ज़्यादा नहीं है, 12 बजे से आए हैं। मेहनत करत हन, मेहनत के फल जरूर मिलही। 15-16 ठो। 15-16 ठो। तो अभी फिलहाल अउ का विचार है, कतेक टाइम तक रुके? 6 बजे तक। अभी 6 बजे तक रुकेंगे पूरा। 6 बजे। लास्ट में सब जाही, ओकर बाद ही जाना है। अउ अच्छा, आज मैच भी है धमाकेदार। कोई दिक्कत नहीं। आज के का रिपीट टेलीकास्ट देख लेबो। तो ये जो है एक बार जाही तो ना नहीं आवे। नहीं आवे यार, वही बात है, नहीं आवे। संगवारी हो, अभी मैं हूँ मरीन ड्राइव के गार्डन में और यहाँ चलत हे टिकटॉक मीटअप। तो आवा जानथन टिकटॉक चलैया मन ह कहाँ कहाँ ले आए हे और उनकर मन के का का कहना है। भाई, का नाम है आपका? मोर नाम सुनील नेताम है। और कहाँ ले आए हो? मैं चांपा ले आया हूँ। चांपा ले आए हो रायपुर में टिकटॉक मीटअप में और वीडियो बनाए बर, सब फ्रेंड मन से मिले बर? हाँ, मिले बर और खास करके मीटअप में आया हूँ मैं यहाँ। अच्छा, तो कतेक मजा आथे? बहुत मजा आइसे, जतना सोचे रहे ओकर ले अउ ज़्यादा आइसे। मैं तो पहली सोचत रहे यहाँ कोई मन अच्छा से नहीं पहचानही करके, नहीं जानही, बातचीत नहीं करही, लेकिन यहाँ आए के बाद सब्बो झन एकदम मिलजुल के बात करत हन, वीडियो बनात हन, बहुत मजा आइस हमन ला। आप मन कहाँ से आए? का नाम है? मोर नाम प्रिया शर्मा है, मैं महासमुंद से आया हूँ। महासमुंद से। हाँ। तो कब से टिकटॉक से जुड़े हो, कब? मैं अभी 2 महीना से। 2 महीना से। हाँ। तो कैसे लगत हे टिकटॉक? बहुत अच्छा लगत हे, हाँ, भैया मन से कुछ मिल के। आप मन के कुछ कहना है? तो अच्छा, बीच में टिकटॉक बंद हो गई तो कैसे लगत रहिसे? प्ले स्टोर से जब से रिमूव होए रहिसे, हाँ। डर तो सबो ला लगत रहिसे। धुकुर धुकुर। एकदम जोर जोर से धुकुर धुकुर। हाँ। ऐसे लगत रहिसे आही कि नहीं, आही कि नहीं। अब हमर कना रहिसे तब तो, लेकिन डर तो रहिसे, सबो ला डर रहिसे। हाँ। लेकिन जब पता चलिस कि वहाँ कहूँ जाए नहीं, तब बहुत खुशी होइसे। अउ सबके सब खुशी। हाँ। बहुत अच्छा लगे। तो कहाँ से आए भाई? मैं रायपुर से हूँ। रायपुर से? हाँ। कहाँ? भाटापारा? भाटागांव। भाटागांव। तो अभी टिकटॉक में कतेक मजा आथे? बहुत मजा आ रहा है, फुल मजा आ रहा है। टिकटॉक एक परिवार जैसे हो गया है। तो फिर से टिकटॉक आइस हे, कतेक खुशी होइस हे? हाँ, बहुत खुशी हुआ है, इतना खुशी हुआ है कि पता नहीं चल रहा है। पता नहीं चल रहा है। संगवारी हो, अभी जैसे कि देखत हो, छत्तीसगढ़ी वेशभूषा में टिकटॉक में वीडियो बनाए बर आए हे रायपुर के मरीन ड्राइव में। तो कैमरामैन से अनुरोध है कि दिखाओ वेशभूषा ला। और जानथन कि मन कहाँ ले आए हे, का का नाम है और कतेक दिन ले टिकटॉक चलाथे और बड़ा नीक लगत है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम यश सावलकर और मोर चैनल भी है ट्रिब्यूट छत्तीसगढ़ आप मन बर। और मैं तो अभी एमे जुड़े हूँ 4 महीने हो, ज़्यादा दिन नहीं हो। पहले लाइक ऐप यूज़ करत रहे हूँ और लाइक ऐप में ज़्यादा मज़ा नहीं आता टिकटॉक में। और टिकटॉक में बहुत ज़्यादा क्रेज है भाई आजकल। देखा तो जैसे भी नया गाना आथे, मन पूरा टिकटॉक से फेमस होवथे। और इसे आप मन देख सकते हो, टिकटॉक में नया नया वीडियो आप मन ला देखे मिली। तो आप मन जम्मो संगवारी मन से अनुरोध है कि टिकटॉक ला इंस्टॉल करो, देखो कि हमन कितना मेहनत से गेटअप में आथन, अपन वीडियो बनाथन तेला, और सपोर्ट करो भाई। आजकल देखथन कि ज़्यादातर लड़की मन ला ही लाइक मिलथे, लड़का मन ला नहीं मिले। तो हमर एक अनुरोध है कि सबको झन ला लाइक करो, लड़की रहे चाहे लड़का रहे, सबको झन ला सपोर्ट करो। और हमर जो भाई चैनल है सीजी नरेश, ओला आप मन सब्सक्राइब करो, ज़्यादा से ज़्यादा शेयर करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन कहाँ से? मोर नाम दीक्षा बंसी है और मोला भी चलात 6 महीना हो गया। तो आज मीटअप में आए हो, कैसे लगा? बहुत अच्छा लगत हे। जब भी मीटअप होथे तो हमन अपन टाइम मीटअप में देथन और सबके साथ वीडियो बना के सबके साथ मिल के बहुत अच्छा लगथे। ठीक है, बहुत अच्छा लगत हे। और यहाँ जेन वेशभूषा में आए हैं, तो ये बहुत जरूरी है कि अगर छत्तीसगढ़ी कल्चर ला दिखाना है, और ये टिकटॉक खाली अपन छत्तीसगढ़ में नहीं चला, ये हर जगह चल। तो भाई, कहाँ से आए हो आप मन? अभी हम बसना से आए हैं। बसना से? बसना से, बसना से। का का नाम है? हाँ, सूरज नाम है मोर। रवि चौहान। तो खास टिकटॉक में मीटअप के लिए आए हो? हाँ। कतेक मजा आथे? बहुत। झमाझम। हाँ, बहुत मजा भैया, बहुत मजा। तो कै ठो वीडियो बनाए? गिनती नहीं होही। भैया, वो तो 100-150 वीडियो बन गई होही। सुबह 9 बजे से आगे ना मन तो। अरे बाप रे, मतलब अतेक खुशी, अतेक खुशी, दिल गदगद हो गए। हाँ भैया, एकदम गदगद हो गए, मजा आ गया रायपुर मीटअप में आके। धन्यवाद। तो जी हाँ दोस्तों, आपके भी जाने माने स्टार ज्ञानेश कौशल, जोरदार तालियां, जोरदार। ले लेना, हमन दे दे वीडियो। कैमरा है। चल आ जाओ। लगना भी चाहिए क्वालिटी। कैसे? दे, ये दे, दे। सब्बो भाई मन आ जाओ। मोला मालूम है यहाँ छत्तीसगढ़ी पिक्चर के हीरो भाई मन घला हे, उहू मन आ जाओ। सब्बो झने आ जाओ भाई, हैशटैग बनाना, hashtag. Hello everyone, please come here. चाहत, चाहत, ओमकार, राज, विहान, विक्की, अक्की, रॉकी, सक्की, निक्की, पिंकी, चिंकी, सब लोग इधर आ जाओ प्लीज। तो आप मन ला कैसे लगत हे मीटअप? अच्छा लगा था, एक नंबर। तो मैं ये बोलना चाहत रहूँ कि वीडियो बनाना होत रही। सबसे पहली आज के जो हमर मेन मुद्दा है, एक दूसरे से मिलना। परिचय कर, एक दूसरे से मिलना, एक दूसरे के नाम जानना। अगर हमन छत्तीसगढ़ में रह के एक दूसरे ला नहीं जान पाए, तो हमर टिकटॉक बनाए के कोई मतलब नहीं। काबर आज के डेट में सिर्फ पहचान है, वो चेहरा ला लाइक मिलथे। मैं भी ये बात क्लियर बोलूँ, जेकर चेहरा हमन जानथन, ओला लाइक कर। सही बात है। जब ये देख, अतना झन हन ना, अतना झन भी अगर एक वीडियो के ला एक इंसान के लाइक मारे ना, 200-250 लाइक कहीं नहीं गए। तो इंसान, ये मन के मन टूट जाता है ना वीडियो बनाए के बाद कि भाई चार लाइक है सर, पांच लाइक है सर। वो मन के हार नहीं मानना चाहिए वाला हिसाब में बोलना चाहता हूँ कि वो मन ला आगे बढ़ाना है, सब झन ला मिलके आगे बढ़ाना है। मीटअप के, ये बार के मीटअप रखे के सिर्फ यही मकसद है कि सब हमन एक दूसरे ला जान सकन, अच्छा से मिल सकन पर्सनली एक एक इंसान से। जो एक मीटअप में एक झन बोले रहिसे कि बोला, संगवारी हो, ये देखा तो पूरा एक साथ पूरा चला डांस, डांस पूरा, पूरा डांस, टिकटॉक यूजर मन पूरा यहाँ पे टिकटॉक बनात। और एक झन हमर रिपोर्टर साहब ये तरफ दांत ला निकाल निकाल के जीभ ला डांस करत हे। तो संगवारी हो, आज के जो मीटअप है वो बहुत बेहतरीन रहिस हे मरीन ड्राइव में। और जैसे कि आप मन देखत हो पूरा नज़ारा, जेने पूरा छत्तीसगढ़िया भाई मन, कलाकार मन सब यहाँ आके, तो देखत रहो सीजी नरेश।